विचार तुम्हें अतनाउरी विचार में भाषुछि करिब पाठी विचार देवे पारी हुअन्ति देशे देशे उड़ाती वीर बदयन्ति एतिकी करे मिनती हो गणपति तुम पादरे मोहर प्रण भैया अरे प्रश्न को लक्ष्य करे कम आसिला देखे बाबू पड़े रौणे भाई बसाइला कोनी हे दुई नहर ओहो बिहार उत्तर गे बाबू जाई मोर पंडित बसी सुनथिबे मनरे आहा अरे सत्य दुख कथा सुरमन देई हिरण्य हिरणाक्ष देखते दुई भाई हिरणाक्ष को देख भगवान बड़ा अवतारे हिरणाक्ष असुर को प्रभु विनाश करे ताहार भाई अतई हिरण्य मन मधरे विचार कला जानो मोर भाई को देखरे भरी विनाश तेणु करी मोर हरि बड़ी हरिला तेणु करी हरि मोर बड़ी हरिला निजरा दरे घोषणा कला से मोरा दरे हरि पूजा करिबे नाही मोरा दरे के हरि पूजा ही करिबे नाही तेरु हिरण्य भୟରେ से हीरा जदन हरिपूर्ण पूजिले सुन हे सुनाल हेले हिरण्यर घरणी हटे सुभागमा से तो मने भक्ति हरि को करही हे सीना मन मथरे हरि को भक्ति से करही मन मथरे भगवान को सदाना करी ताहारी गठरे प्रहलाद होइले जन्म हेबा छोड़ी हरि नाम पिला हेरा तेणु करी हिरण्य अनेक दंड देला सगुण गोटी दंड पुत्र को से देला सबु दंड भगवान रखिले अरे दिने हिरण्य पुत्र को कहइबारे अरे पुत्र प्रहलाद तोर हरि केउठी अछि रे देखे कि पारिबो सेते मेरे प्रहलाद बोलई वचन सकल घटरे छन्ति मोर नारायण सर्वव्यापी मोहर हरि अटंती सकल स्थानरे मोर प्रभु रहिछन्ति अरे सेते बेले हिरण्य बोलई वचन एही समय अछि कि रे तोर नारायण सेते प्रहलाद राजी होइला ए समय मोर हरि अछुनी होइला अरे लोहार बोझा को धरि से हिरण्य तमरे प्रहार करिला सेरार अरे जेते बेले समता देख फाटी भला नृसिंह रूप धरि हरि बाहरिले भला नृसिंह रूप धरि हरि बाहरिले भला जेते प्रभु स्तंभरु बाहरिले तेरे रंगरे प्रभु बाहर हेले देहटा तांकर देह होइछि मुंडटा सिंहर बाप मुंड होइछि एकरी विचित्र रूप
ଆସିଲେ ପ୍ରଭୁ ଆଜ୍ଞା କେଡ଼େ ରଙ୍ଗରେ ହିରଣ୍ୟକୁ ବସାଇଲେ ଦୁଇ ଜଙ୍ଘରେ ହିରଣ୍ୟକୁ ପ୍ରଭୁ ତେଲ ଝିକି ଯେ ଆଣିଲେ ଦୁଇ ଜଙ୍ଘ ଉପରେ ସେ ଶୁଆଇ ଦେଲେ ଧରିଲେ ପୁଣି ତାଙ୍କ ଯୋଡ଼ା କରିଥ ମାରିଲେ ପୁଣି ଦେଖ ଫଟ ଫଟ ଆରେ ଗର୍ଭକୁ ପ୍ରଭୁ ତାହାର ନଖ ମାରିଲେ ଗର୍ଭଟାକୁ ତାର ବିଦାରିଣ ଦେଲେ ଅନ୍ତନାରୀ ପ୍ରଭୁରେ ତୁଇ ଆଣିଲେ ଆରେ କବିତା କରି ପ୍ରଭୁ ଗଣେ ଲମ୍ବାଇଲେ ଯେତେବେଳେ ହିରଣ୍ୟର ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଗଲା ବପୁଖପୁରରେ ଯାଇ ସେ ମିଳିଲା ଭଗବାନଙ୍କ ହସ୍ତେ ଯିଏ ମରିବ ଆରେ କେଡ଼େ ପାପୀ ହେଲେ ମଧ୍ୟ ସ୍ୱର୍ଗକୁ ସେ ଯିବ ତେଣୁ କରି ହିରଣ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ହସ୍ତେ ମରିଲା ବପୁଖପୁରରେ ପ୍ରାପକ ହୋଇଲା ବପୁଖପୁରକୁ ସେ ହୁଏ ବମିଲା ଏହି ପ୍ରଶ୍ନ ବାୟାରେ ପଚାରି ନୃସିଂହ ପୁରାଣରୁ ରେ କହିନି ବିସ୍ତାରି ଏବେ ହେଲା କି ନ ହେଲା ବାପ ଦେବୁ ବତାରି ମୋର ସଙ୍ଗୀତେ ଶୁଣୁଛନ୍ତି ମନ କର୍ମ ଦେ ସଭାରେ କହି ବୁଝାଇ ହେ ସୁଜନେ ଏବେ ସଭାରେ ଦେଲି ବତାରି हेले भैया ओ पैसा दे पिले टिके ताली मारा आ गया ताली मारा पिले हां एबे कोई तो लुनु तू हां हां ये सली जी डांस भैया हां पैसा दे रे काई आसिला केरे रंगरे क्यों अरे भगवान नृसिंह अवतार धरी स्तंभरू बाहरिले हां आसिले केरे रंगरे रंग क्यों अरे भगवान देहटा हला नर देह मुंडटी हला सिंहर मुंड कहीं रूप अरे हिरण्य बर मागिछि नर हस्तरे मरिबनी कि पशु हस्तरे मरिबनी तेणु करी भगवान गोटे विचित्र रूप धरिले आसिले कि नर को नुह कि पशु को नुह आसिले केड़े रंग आसिले प्रभु केड़े रंग रे बसैले दी जंघ हिरण्य को दुई जंघ पर सोई देले कहीं तले मारलेनी ऊपर मारलेनी अरे हिरण्य बर मागिछि तले मरिबनी कि ऊपर मरिबनी सेति तेणु करी प्रभु ताकू दुई जंघ पर सोई देले से तो कहछि दिन रे मरिबनी तळ नाही कि ऊपर नाही दिन रे मरिबनी राति रे मरिबनी अरे संध्या समय रे दिन नाही कि राति नाही आ से कहछि घरे मरिबनी बाहर मरिबनी पिंडार एरुंडी बंधरे आमर पिंडार जो एरुंडी बंधटा हला सेटा घर भितरे नुह कि बाहरे नुह से कोई अस्त्र मरिबनी शस्त्र मरिबनी भगवान नखरे ता पेट को विदारण करी देई अंतनाड़ी दुई आनी पैता करी गले लंबेइले भगवान को हस्तरे हिरण्य मरिबारु अरे सककुंठ धाम को चली गला आसिले केड़ रंगरे बसैले दुई जंघरे धरिले जोड़ा कइथ दी डेणा को धरी झिकी आनिले मारिले फट फट गर्भ को हाथ मारिले अंतनाड़ी दुई आनिले पैता करी गले लंबेइले भगवान को हस्तरे मला हिरण्य बकुंठ को बोला आसिले केड़े रंगरे बसैले दुई जंघरे धरिले जोड़ा कइथ मारिले फट फट पठाइले बकुंठ ताली मारा गया दिए ताली मारा पैसा दियो पैसा दे रे भैया तोरो हैला जे मोर पाइलन तोरो पाउनी हां तोरो हिक्यो तोरो न पाऊ पैसा दे मोर पाइले तो मु तो रात्रि कहली पैसा दे मोर तो पाउनी न लाऊ तई पैसा दे मोर पाउनी मन पाउनी अच्छा हो तो कोन जान जुका दे पैसा दे कोई हां पैसा दे कोई का देखिया को तोरो राइट हेले कहले दे दो राइट हेले मामा राइट हेले दबु तो हां जो भजोइंद बुलत मूर्तंग धरी बुलतती मूर्तंगटा नाम संकीर्तन करा होछि गारे माने नाम यज्ञ हेले नाम संकीर्तन होछि नाम यज्ञ घृत यज्ञ अन्न यज्ञ होछि और ले केड़े रंग रे के को रंग रे आउछि
ଆସିଲେ କେଡ ରଙ୍ଗରେ କିଏ କୋ ଧଳା ପ୍ୟାଣ୍ଟ ସାର୍ଟ କିଏ ନେଳି କିଏ ହଳଦିଆ ଇ ସବୁ ଧୋତି ନାଲି ପକେଇ ଆଉଛନ୍ତି ନା ଗୋଟେ ରଙ୍ଗରେ ହେଲେ ଆଉଛନ୍ତି ଆଉଛନ୍ତି କିଏ କୋଉ ରଙ୍ଗରେ ଆଉଛି କିଏ କୋଉ ରଙ୍ଗରେ ଆଉ ଆଇଲା କୋ ଆଇଲା କେଡେ ରଙ୍ଗରେ ବସେଇଲା ଦୁଇ ରଙ୍ଗରେ ମୃଦଣ୍ଡ ଯୋଉ ଖାଙ୍ଗରେ ଧରିଲା ଦି ରଙ୍ଗ ଉପରେ ପଇଲା ଦୁଇ ରଙ୍ଗରେ ହଁ ଧରିଲା ଯୋଡା କଇଠ ଦିଟା ପୁଡ଼ାକୁ ଧରିଲା ଧେୟା ପୁଡ଼ାକୁ ଚାୟା ପୁଡ଼ାକୁ ମାରିଲା ଫଟ ଫଟ ଫଟୋ ଗିରି ବଜେଇଲା ପଠେଇଲା ବେଳେ କୋଣ ଯୋଉଠି ହରିନାମ ହଉଛି ସେଠି ମୃଦଙ୍ଗ ବାଜୁଛି ହରିନାମ ଶବ୍ଦ ବାଇରେ ଯେତେ ଦୂର ଯାଇ ଗୋଟିଆ ବ୍ରହ୍ମହତ୍ୟା ସାଇନ ପଳାଇ ଯେଉଁ ସ୍ଥାନେ ହୁଏ ବାଇରେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ସେଇ ସ୍ଥାନେ ବୋଲାଏ ଦେଖ ବୃନ୍ଦାବନ ହେଲା ତାଳି ମାର ଦିଅ ପଇସା ଦେ ଦେଇ ପକା ତରକାରୀ ଦେଲି ରେ ପୁଅ ଦେଇ ପକାରେ ତରକାରୀ ଦେଲି ରେ ପୁଅ ପିଲେ ବାହାର ହେଲା ଦେଇ ପକା ଆଉ ତୁ କଣ କୁଣ୍ଡେଇ ହଉଛୁ ମୂର୍ଖ ପିଲା ପଇସା କାଟ ପକେଟରୁ ଥା ତୋର ଜାଦୁ ହେଇଯାଇଛି ରେ ମାମ ତୋର ହେଇଥିବ କଳି ଭଙ୍ଗା ବେଳକୁ ଜାଦୁ ହେଇଯାଇଛି ତୋର ତ କଳିକିରି ଭାଙ୍ଗୁଥିଲୁ ଆଉ ବି ନକଉନୁ ନହେଲେ କ୍ୟାପିଟାଲ ନକଉନୁ ନହେଲେ ଦଉଟାରେ ଘଷି ଦଉ ତୁ ଘଷେ ମାଛ ବାଟି ନେପଦି ଦଉ କିରୋସିନ ଟିକେ ପକେଇ ଦଉ ଭସଣରେ କର ପେଟ ପୁରିବ ଖାଇଲେ ବସିଲା ଭସଣରେ କର ପେଟ ପୁରିବ ଖାଇଲେ ବସିଲା अरे जहाँ प्रश्न पचार पुराण पचार पुराण भितर हाँ देख कहीं मामू यहीटा कहते देखिया कौन आइले मेला गले मेला शोले मेला अनइले मेला अरे मेला मेला रे जीवन गला एमती ना रे आइले मेला गले मेला बइले मेला शोले मेला खाइले मेला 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 रे ता जीवन गला एटा फिरिंगी हला हट्टी हट्टी देखिए यार मेला मेला रे जीवन गला आ कि छला मुंड ऊपर गउछ हर मामू हां दोना थोड़े दोना थो दोना थोड़े दोना थो दोना पीने मुहली दोना थो किरो की बाजी हेलो की बोली Give to Raji Corona in Tokosi, Hari Hari, Anako, Jore, Ondero, Borato, Miro, Pono, Nobato, Rotico, Pono, Kurutano, Eka, Nariko, Jore, Mondili, Africa, Sotingo, Jore, Mondo, Ilanomi, Notico, Jore, Mondo, Ilanomi, Somadano, Mano, Mohimanyo, Hori, Kitty, Sole, Koi, Sai, Suman, Mohoro, Sono, Gotigo, Kori, Moho, Chisura, Alcoholico, Ego, Chopura, Horida, Upole, Komai, Kochua, Alcoholico, Ego, Chopura,
देखी षंढ पिला पाउची अरे गाई के न देखी षंढ पिला पाउची हाँ अरे गाई पिला पाइयो ना षंढ ले षंढ पिला पाइयो षंढ अच्छा हौ गाई की न देखी षंढ पिला पाउची कहा घर घटना मते देलो बताई तू सुनु दिखे शोभा जोड़ाई मन मन रे मोना सुधी धई धई मगया गई ना सुधी भैया नानो हाउ चढ़ई चढ़ा गछ उपरा चढ़ई चढ़ा गछ उपरा हईता उपरे माई पछिड़ा हईता उपरे माई पछिड़ा दिन 16 घड़ी रात्रि प्रहरे दिन 16 घड़ी रात्रि प्रहरे हईता उपरे माई पचढ़े हईता उपरे माई पचढ़े गाई पड़ाउछि षंढ गोड़ेछि गाई पड़ाउछि षंढ गोड़ेछि गाई की न देखी षंढ पिला पाउछि गाई की न देखी षंढ पिला पाउछि षंढ पिला पाउछि ए मेला मेला तो जीवन गला जा हौसले भैया कम देख भैया हां प्रभु जगतरनाथ हां कालिया शांत महाबाहु हां भगवान को बोले डाकिबी लगे मामू तापरे तो प्रश्न उत्तर हो कहिबी रे भैया क हे जगन्नाथ हे जगतरनाथ जोगी जगे कारण पांडिया दियंतो हई हई जय जगन्नाथ हे जगतरनाथ जोगी जगे कारण पांडिया दियंतो जोगी भी समूही जोगी भाई प्रभु चंडाल रे पड़ी मुआ तुले डाकई नाम गोटी देव कही जपी मोगी बाची नाम गोटी देव कही देव नाम को धरी पवन सुत और समुद्र नहीं संकेत आई फिले तो देव नाम को धरी भगत होला स्वर्गपुर रे पाई फिले इंद्रपद से हरि नाम के स्वाद हे सुजने से राम नाम के स्वाद बंदाई दिन बंधु न बदल धर अताही भंडन करुणा सागर अहि हई अताही भंडन करुणा सागर भागवी नदिया हे करा ठाकुर भागरे बांधी कहे सारा संसार भागरे बांधी कहे सारा संसार दिने भावरे हस्तिनापुर गल विदुर घरे जाई भजन कल विदुर घरे जाई भजन कल दिने भावन गाई दशहराई डोरीरे तुम्हारे हे बांधिले पड़ी डोरीरे तुम्हारे बांधिले पड़ी भावडोरे बंधा करा कन्हाई दामोड़ा गछे बंधा होइल जाई दामोड़ा गछे बंधा होइल जाई दिने भागरे गदरा डाकिला रक्षा करिछ ताको सकारा तपु रखिल दले बुडु आउ बुडु रखिल बन बुडु बुडु भरतिया रखिल तले पडु पडु पदे को रखिल वस्त्र फेणु फेणु भावी दिया हे ठाकुर भावरे बांधी चढ़े सारा संसार सुरे माया हे मन करो
ତୋର ପଚାରିବା ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେବି କହିଲ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ଆରେ ଗଛ ପୁରା ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ନାରାୟଣ ହୋଇଲେ ବିଷ୍ଣୁ ନାରାୟଣ କୃଷ୍ଣ ବୈକୁଣ୍ଠ ଭିତର ସ୍ୱଭାବ ଦାମୋଦର ହଉଛି କେଶ କେଶବ ମାଧବ ସବୁ ଦୈତାରି ପୁନରିକାଠ ଗୋବିନ୍ଦଙ୍କର ଧ୍ୱଜ ପୀତାମ୍ବର ଚୁତ ସୈନି ବିଶ୍ୱ କେଶରନ୍ଦନାଧର ଆରେ ଜନାର୍ଦ୍ଦନ ଦେଖ ନାରାୟଣ ତନ୍ତି ତାଙ୍କର ବାହାନରେ ଦେଖ ଗରୁଡ଼ ହେଲେ ଖଗେଶ୍ୱର ନାଗାନ୍ତକ ବିଷ୍ଣୁ ରଥ ସୁବର୍ଣ୍ଣ ପର୍ଣ୍ଣମାସନ ଆଜ୍ଞା ପର୍ଣ୍ଣମାସନ ବୋଲେ ଗରୁଡ଼ ଅଟନ୍ତି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବାହନ ହେଲେ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ାରେ ନାରାୟଣ ହୋଇଲେ ଗରୁଡ଼ର ପୃଷ୍ଠରେ ବସି ବିଜୟ କଲେ ଗରୁଡ଼ ପୃଷ୍ଠେ ବସି ବିଜୟ କଲେ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ଆରେ ଗଛ ପୁରା ଭଗବାନ ନାରାୟଣ ଗରୁଡ଼ ପୃଷ୍ଠରେ ବସି ଏ ଜଗତକୁ ଭ୍ରମଣ କଲେ ତେଣୁ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ହେଲେ କିଏ ସେ ବିଷ୍ଣୁ ବିଷ୍ଣୁ ଚଢ଼େଇ ବୋଲନ୍ତେ ପକ୍ଷୀ ପକ୍ଷୀ ଶ୍ରେଷ୍ଠ ଗରୁଡ଼ ଗରୁଡ଼ ବାହନରେ ବସି ଭଗବାନ ଜଗତକୁ ଭ୍ରମଣ କଲେ ତେଣୁ ସେ ହେଲେ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ଗଛ ପୁରା କୋଉ ଗଛକୁ ଉପାଡ଼ିଥିଲେ ଭଗବାନ କୋଉ ଗଛ ଆରେ ମଣିଗ୍ରୀବ ଦେଖ ନଳ କୁବେର ଦେଖ ଦୁଇ ଭାଇ ବାବୁରେ ଅଟନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନାରଦଙ୍କ ଅଭିଶାପରେ ସେ ଦାମୋଳା ଗଛ ହୋଇଲେ ନନ୍ଦ ରାଜାଙ୍କର ମଝିର କୋଣାରେ ଥିଲେ ମାତା ଯଶୋବନ୍ତୀରେ ଦେଇନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦାମୋଳା ଗଛରେ ବାନ୍ଧିଥିଲା ତାଙ୍କୁ ଦାମୋଳା ଗଛକୁ ପ୍ରଭୁ ମାରିଲେ ମଣିଗ୍ରୀବ ନର କୁବେରକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ ତେଣୁ ହରି ନାମ ବହିଲେ ଦାମୋଳା ଭଞ୍ଜନ ଗଛ ଉପାଡ଼ିଥିଲେ ରେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ମଣିଗ୍ରୀବ ନର କୁବେର ଦୁଇ ଭାଇ କୁବେର ରାଜାଙ୍କର ଦୁଇ ପୁତ୍ର ନାରଦଙ୍କ ଅଭିଶାପରେ ଦାମଳା ଗଛ ହିଁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ମା ଯଶୋବନ୍ତୀ ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ନେଇ ଦାମଳା ଗଛରେ ବାନ୍ଧିଦେଲେ ସେ କଥା ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଭଗବାନ ଆଣିପାରି ଦାମଳା ଗଛକୁ ଉପାଡ଼ି ମଣିଗ୍ରୀବ ନଳ କୁବେରକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ ତେଣୁ ନାମ ବହିଲେ ପ୍ରଭୁ ଦାମଳା ଭଞ୍ଜନ ଚଢ଼େଇ ଚଢ଼ା ଗଛ ଉପରେ ହେଲା ଘଇତା ଉପରେ ମାଇପ ଛିଡ଼ା ଆରେ ଘଇତା ଉପରେ କେମିତି ହେଲେ ମାଇପ ଛିଡ଼ା ଆରେ ଏହିଠାରେ ମୁଁ ତତେ ଦେବି ଦେଖାଇ ଘଇତା ଉପରେ ମାଇପ ଛିଡ଼ା ହୋଇଛି ଭାଇ ଆରେ ସେହି କଥା ଗୋଟିକରେ ବୁଝେଇ ଦେବା କାର୍ତ୍ତିକ ପୁରାଣରୁ ଦେଖ ବାବୁରେ କହିବା ଆରେ କାର୍ତ୍ତିକ ଦେଖରେ ମହାସଞ୍ଜୟ କହି ସେହି ପୁରାଣ କଥା ଏବେ ଦେବା ବୁଝାଇ ଆରେ ଜଳରୁ ଜାତରେ ଜଳନ୍ଧର ହୋଇଲା ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଯାଇ ବାବୁରେ ତପସ୍ୟା କଲା ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମାଦେବରେ ଆବିର୍ଭାବ ହେଲେ ଜଳନ୍ଧର ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଅମର ମାଗିଲେ ବ୍ରହ୍ମା କହିଲେ ଆରେ ଜଳନ୍ଧର ସେ ମର ଦେବାକୁ ରେ ଶକ୍ତି ନାହିଁ ମହର ଅମର ବର ଦେଇ ପାରିବି ନାହିଁ ଆରେ ଅମର ଦେବାକୁ ବର ଶକ୍ତି ମୋର ନାହିଁ କେବଳ ନାରାୟଣ ଏ ବର ଦିଅନ୍ତି ବିନା ଏ ବର କେହି ଦେଇ ନ ପାରିବେ ସେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମା କହନ୍ତି ବଚନ ଏକ ଅଭୟ ବର ଦେବି ନାରାୟଣ ଆରେ ତୋର ନାରୀ ଦେଖରେ ବୃନ୍ଦାବତୀ ହେବ ବୃନ୍ଦାବତୀର ସତୀତ୍ୱକୁ ଯିଏ ବାବୁ କଷ୍ଟ କରିବ ତେବେ ଯାଇ ତୋର ମରଣ ହେବ ନହିଲେ ତୋର ବାବୁ ମରଣ ନାହିଁ ଏହି ପରିବାର ଏବେ ଦେଉଅଛି ମୁହିଁ ଏହି ବର ପାଇ ସେହି ଜଳନ୍ଧର ଆରେ କୁହକୁ ଆସିଲା ହୋଇ ତର ତର
ବ୍ରହ୍ମାଙ୍କରେ ହେଲା ବଳିହାର ତ୍ରିପୁରଳୟ କରିଲା ସକଳ ଆରେ ଦେବ ଦାନବକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଳିଲା ଆରେ ସବୁ ଦେବତାଙ୍କୁ ପାଦ ତଳେ ଖଟାଇଲା ଆରେ ଦେବତା ମାନେ ତାହାର ଅତ୍ୟାଚାରରେ ନାରଦ ମୁନିକୁ ସେ କହିଲେ ବାରେ ତେଣୁ ନାରଦ ମୁନି ଚଳି ଗଲେ ଆହେ ଦଳନ୍ଧର ପୁରରେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଯେତେବେଳେ ଦଳନ୍ଧର ନାରଦଙ୍କୁ ଦେଖିଲା ଦିବ୍ୟ ଆସନ ଦେଇ ତାଙ୍କୁ ବସାଇଲା ସେତେବେଳେ ଦଳନ୍ଧର ପୁଣି ପଚାରି କେଉଁ ନିମନ୍ତେ ଆସିଲ ନାରଦ ବସାଇ ସେତେବେଳେ ନାରଦ କହନ୍ତିରେ ଦଳନ୍ଧର ଆରେ ବ୍ରହ୍ମା କବରରେ ହୋଇ ବଳିୟାର 33 କୋଟି ଦେବତାଙ୍କୁ ପାଦ ତଳେ ଖଟାଇ ଏଠି ପୁରକୁ ଦୟ କରିଲୁ ତୁହି କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥାରେ ତୋର ଅଭାବ ଅଛି ତୋ ପାଖେ ସୁନ୍ଦର ସ୍ତ୍ରୀଟିଏ ନାହିଁ ଯେତେବେଳେ ନାରଦ ମୁନି ପହଞ୍ଚିଲେ ଜଳନ୍ଧରପୁରରେ ସେତେବେଳେ ନାରଦ ମୁନି ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଜଳନ୍ଧର ଦିବ୍ୟାସନ ଦେଇ ତାଙ୍କୁ ବସେଇ ନାରଦ ମୁନି କି ବହୁତ ସେବା କଲା ନାରଦକୁ ପଚାରିଲେ ଜଳନ୍ଧର हे मुनिवर आसबार अभिप्राय कौन सेतेबेले नारद कहिले अरे जलंधर ओ ब्रह्मांक बरे तू त्रिपुर जय करिछु स्वर्ग मध्य पाताल त्रिपुर को जय करिछि एति सब देवता को पाद तळे खटेइछु तेनु करी मोर नाम जलंधर किंतु गोटिए जिनिस तोर पाखरे अभाव अछि रे जलंधर कोन अभाव अछि तो पाखरे गोटे सुंदरी स्त्री टिए नाही की कथा कहउछ देवर्षि नारद हां मो पाखरे सुंदर स्त्री नाही अरे सब थिले कोन हबो हां तो पाखरे तो सुंदरी स्त्री टिए नाही हम तो वृंदावती की विवाहिची ये मो माइको जलंधर अरे तोर स्त्री वृंदावती को सुंदरी कहूछु सुंदर नाकुरा केते पाई ए जलंधर अरे तोर स्त्री वृंदावती थारु आवरी सुंदर स्त्री अछंती की अछि कोन तो उठकी आनी विवाही ए बागा अरे कैलासपुर रे पार्वती अछंती ताको भली सुंदरी जगते केही नाहंती मो भाई गुडी सुंदर हो अरे जगतरे जेते नारी रे अछंती सब थारो पार्वती रे सुंदरी अछंती हां जगतरे चारि बाती नारी रे अछंती कदिनी चित्रिनी संकिनी कहि देली हस्तिनी चारि एपरी मिसाई जगतरे चारि जाति विधाता रखिछन्ति कहि तेणु जगतरे चित्रिनी सुंदरी अटंती अति देवी चित्रिनी नारी रे कहि देली तेणु कैलासपुरे पार्वती अछन्ति ताको भली जगते सुंदरी केही नाही अरे कैलासपुरे पार्वती अछन्ति कैलासपुर पुरे पार्वती अछन्ति जगतरे सुंदरी केही नाहंती जीवी बेटा उठियानी विभागी जलंधर ओ संसार रे जेते नारी अछन्ति सबठारी सुंदरी होछन्ति पार्वती कैलासपुर रे अछन्ति पार्वती जा देखिबो चलली बे कैलासपुर को अच्छा चलली आज्ञा सेते बेले जलंधर जे कहई निश्चय कैलास गुहे जीवित मोहि आहे पार्वती जदि सुंदरी होई नथिबो तुम कथा जदि सत जे होइबो सही पार्वती को निश्चय स्थिर करिबी ताहाकु नेहि गृह को आसीबी एपरि भाबी देख जलंधर कैलासपुर को चढ़िला सकर एही कथा जानिले जे माता पार्वती
मन मधरे माता विचार कले काहे गौरी रूप को हे पार्वती धरिले सुंदर टाकू गुण बढ़ाई देले गौरी रूप को पार्वती धरिन घोड़ा सफर पतर बसिले माता लेलाड़ सेतेबेले दलंधर प्रवेश हेला घोड़ा सपुर दाइन मिला पार्वती देवी बसिले अछंती पाशरे प्रवेश होइला दलंधर जाइति सेतेबेले दलंधर भितरे देखिला नारदक वचन सत बोली जे भाविला एपरि जगतरे सुंदरी केहि नाही श्रेष्ठी करिबि पाशरे डाइन प्रवेश होइला तारे सुंदरी एबे मो पाशको आसरे भला महादेव आसी प्रवेश हेले हर हरे जलंधर होइला आज्ञा सेतेबेले नारद मुनि सतवण शुणी जलंधर देख कहिले शिव शंकर नेत्रे देखिला मन मधरे सत विचार कला आगे शिव शंकर मुनि ऋषि भली देखा जाऊछ सकर जटावकण परिधान परिछ सर्पटीए गलारे धरि देउछ हस्तरे गोटिए डम्बरु धरिन जाऊछन्ति जे आपण हरे मशाणी पाउस गुड़िए घोड़ी हेइछ व्याघ्र छालटिए तुमे जे पिंधिछ हरिहे भल वस्त्रटिए किहे तुमर नाही व्याघ्र छाल खंडिए ओटारे बांधिछ कहि बुढ़ा बलदटिए बाहन करिछ एभଳି सुंदरी नारी की भोग करुछ एभଳି सुंदरी नारी की भोग करुछ जलंधर कहिला हे शिव मुंडरे तुमे जटा परिधान करिछ बेकरे गोटे सर्पटिए धारण करिछ गोटे डम्बरटिए धरि डिबि डिबि बजाउछ तुमे मशाणी पांच गुड़िए बड़ी होउछ पाउडर नहीं भिको होगा तमर भल वस्त्रटिए नाही गोटे व्याघ्र छाल खंडिए पिंधिछ घर द्वार हल नहीं तमर भल जान वाहन नाही गोटे बुढ़ा बलदटिए वाहन करिछ हे शंकर तुमे एभली सुंदरी नारी की भोग करुछ आलो मु तो तेणु तम पक्षरे एभली सुंदरी नारी योग्य नुह ए रमणी ए पार्वती को मते प्रदान करो सेतेबेले महादेव क्रोध हेले कहले रे जलंधर अरे रह पार्वती होची तो जोड़ सा गुराली को तू नौटी अरे मोर बेजर उतर जन्म मु होची तो बापा तू मो बापा हां पार्वती होची तो मां ए अरे चंडाला मां को आदा हरबो ए पार्वती मते गर्भरे धरि जन्म देइनी आउ ना दलन दाता होई तेनु करी मोर नाम जलंधर आ मते ठिकिगिरी भिपा अरे रह जलंधर आई छाड़ीबिनी आकु की अरे तू जलर जात होइछ सत हां किंतु जलर केमिति जन्म हलु से कथा तू बुझिछु नाही नाही हां तू जलर किपरि जन्म हलु सुने केमिति आज्ञा देवता असुर मिसी समुद्र मंथिले देवता असुर मिश्र समुद्र मंथिले बहुत पदार्थ को बाहर कले आज्ञा देवता माने ताकि कुंडी नेबे तुम्ही अमृत हानि बाहरिला भले आज्ञा असुर माने अमृत हानि को देखी देवता ठारू छड़ाई नहीं गले जेते बेले असुर माने अमृत हानि नेले नारायण भगवान
ପରେ ଅସୁର ଅମର ହୋଇ ରହିବେ ଏ ସଂସାରକୁ ଆଉ ରଖିବେ ନାହିଁ ଦେବତା ମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ମାରିବେ ସେହି ତେଣୁ କରି ଭଗବାନ ମନେ ବିଚାର କଲେ ଶ୍ରମକ ହାଣ୍ଡି କିପରି ଆଣିବି ଭଲେ ଏପରି ବିଚାର କରି ନାରାୟଣ ମୋହିନୀ ରୂପକୁ କରିଲେ ଧାରଣ ଆଜ୍ଞା ସ୍ତ୍ରୀ ରୂପକୁ ବିଷ୍ଣୁ କରିଲେ ଧାରଣ ଦେବତାଙ୍କ ପାଶରୁ ତତ୍କ୍ଷଣ ଯାଇ ଅସୁର ଗହଣରେ ପଶିଲେ ରେଳାଇ ଅସୁର ମାନେ ମୋହିନୀ ରୂପ ଦେଖି ସୁନ୍ଦରରେ ଧାରିରେ ହୋଇଗଲେ ଅସୁର ମାନେ ଦେଖି ବାୟା ହୋଇଲେ ମୋହିନୀ ରୂପରେ ସମସ୍ତେ ପାଗଳ ହୋଇଲେ ଅମୃତ ହାଣ୍ଡି ତାକୁ ଭୁଲି ଗଲେ ନାରାୟଣ ଭଗବାନ ଅମୃତ ହାଣ୍ଡି ଆଣିଲେ ଆରେ ସେତେବେଳେ ଅସୁରକୁ କହିଲେ ତହି କୋଳାହଳ ତୁମେ ହେଲ କର କେହି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁହିଁ ଅମୃତ ପରସିବି ତାହାକୁ ହେଲେ ମୁଁ ନହି ଛାଡ଼ିବି ତେଣୁ କରି ଦେବତାଙ୍କ ମାନଙ୍କୁ କହିଲେ ତୁମେ ଗୋଟେ ଧାଡ଼ିରେ ବସ ହେ ଭଲେ ଦୈତ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଲେ ନାରାୟଣ ତୁମେ ଗୋଟେ ଧାଡ଼ିରେ ବସିବ ଜାଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁହିଁ ଅମୃତ ଯେ ଭୁଲାଇବି ଏହି କଥା ନାରାୟଣ କହିଲେ ଭାବି ଆଜ୍ଞା ଦେବତା ମାନଙ୍କୁ ଅମୃତ ବାଣ୍ଟିଲେ ଅସୁର ମାନଙ୍କୁ ହେ ସୁରା ବାଣ୍ଟିଲେ ମୋହିନୀ ରୂପରେ ହୋଇଛନ୍ତି ବାରି ସୁରାକ୍ଷୀ ଅମୃତ ବାରି ପାରିଲେ ହେଲାଣି ହେଲେ ଦେବତାଙ୍କ ଗହଣରେ ଶିବ ବସିଥିଲେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ମୋହିନୀ ରୂପ ଦେଖି ପାଗଳ ହେଲେ କାମ ଆତୁରରେ ହୋଇଲେ କାମ ଆରୁତରେ ହେ ଉଦ୍ବେଗ ହୋଇନ ଶଙ୍କର ତରେ ତର ବୋଲେ ହେଲାଣ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଯାଇ କୋଳାଗ୍ରତ କରିଲେ ନାରାୟଣ ଭଗବାନ ବିଚାର କଲେ କହି ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ଦେବତାଙ୍କ ଗହଣରେ ଭଗବାନ ଶିବ ବସିଥିଲେ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ମୋହିନୀ ରୂପ ଦେଖି ଶଙ୍କର ଭଗବାନ ଯେତେବେଳେ କାମ ଆତୁର ହୋଇ ମୋହିନୀକୁ ଯାଇ କୋଳାଗ୍ରତ କରିଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ବିଚାର କଲେ ଆରେ ଶଙ୍କର ଭଗବାନ ଭଳି ପୁରୁଷ ମୋ ରୂପରେ ସେ ପାଗଳ ହୋଇଗଲେ ଏବେ କି ବୁଦ୍ଧି କରିବି ମୁଁ କଣ କରିବି आज्ञा उपाय न पाई प्रभु नारायण धाई धाई देख मिले आज्ञा भगवान विष्णु धाई धाई गले पछरे महादेव गोड़ाइले आज्ञा धाई धाई जाऊछंती से नारायण पछरे शिव गोड़ाई छंदी जान धाई धाई प्रभु नारायण हालिया हेले गाड़ी रूप को देखो विष्णु धरिले गाड़ी रूप को देखो विष्णु धरिले जेते बेरे शंकर भगवान गाड़ी देखिले संघ रूप को शिव जे होइले गाड़ी पछरे शिव गोड़ाई गले गाड़ी पड़ौछि हे संघ गोड़ौछि गाड़ी की न देखी संघ पिला पाउछि धाई धाई नारायण जेते बेले हालिया होइले माया घर ठाकुर देख माया होई गले आज्ञा पछरे गोड़ाई छंदी शिव शंकर रूप को धरी छंदी शंकर जेते बेले शिव देख गाई की न देखिले काम आतुर पागल होई छंदी बारे गाई की न देखी शिव शंकर ब्रह्मस्थली
ଶୁଣିଲା ସେଠାରୁ ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମ ସ୍ଫଳିତ ହୋଇଲା ସେହି ବ୍ରହ୍ମକୁ ଶିବ ହସ୍ତରେ ଧରିଲେ ଭରା ତୁଷାନୁରେ ତ ଅଟଇ ମୋହର ଯଦି ଏ ବ୍ରହ୍ମ ପଡ଼ିବ ପୃଥିବୀ ଉପର ପୃଥିବୀରେ ନିଶେଷ ହାନି ହେବ ବିଚାର କଲେ ସଦାଶିବ ସେହି ବ୍ରହ୍ମକୁ ପ୍ରଭୁ ହସ୍ତେ ଧରିଲେ ସମୁଦ୍ର ଜଳରେ ନେଇ ରଖିଲେ ସେହି ସମୁଦ୍ର ଜଳରେ ଯୋଉ ବ୍ରହ୍ମ ଭାସୁଥିଲା ସେ ବ୍ରହ୍ମରୁ ଜଳନ୍ଧର ଜନମ ହେଲା ଆଜ୍ଞା ସମୁଦ୍ରର ଅଧିପତି ବରୁଣ ଅଟନ୍ତି ଜଳନ୍ଧରକୁ ବରୁଣ ରାଜା ନେଇ ଗଲେ ଉଚ୍ଚ କରି ତାକୁ ଗୃହରେ ରଖିଲେ ତେଣୁ ଜଳରୁ ଜାତ ଦେଖ ସେ ହୁଆଇଲେ ଜଳନ୍ଧର ଆରେ ତୁ ଜଳରୁ ଜାତ ହେଇଛୁ ସତ ହଁ କିନ୍ତୁ ମୋର ବ୍ରହ୍ମରୁ ତୁ ଜନ୍ମ ନେଇଛୁ ଆରେ ପାର୍ବତୀ ତୋର ମା ମୁଁ ତୋର ବାପା तो ভিতরে জন্ম হয়েছি সত আচ্ছা কিন্তু পার্বতী মতে গর্ভরে ধারণ করিনি তেমন করি আকু নেবি মো মাইকো করিনি সেতেবেলে শঙ্কর ভগবান আজ্ঞা জলন্ধর সহিত যুদ্ধ কলে শিব জলন্ধর আজ্ঞা যুদ্ধ চালিলা শিব জলন্ধর যুদ্ধ आज्ञा एहीपरि शिव जलंधरंकर युद्ध हेला अनेक दिन बीती गले भला अनेक दिन बीती गला भला किंतु ईश्वर देखा हे तुझे पारिले नाही तो वृंदावती आज्ञा सती नारी अटई विचार कले प्रभु शिव शंकर तार स्त्री वृंदावती नारी अतंतार आज्ञा महाशक्ति देख वृंदावती अटई वृंदावती रसदीप रत होई जेबे वृंदावती रसदीप नष्ट होइब तेबे जाई जलंधर विनाश हेब नहिबे जलंधर मरिब नाही एकथा ब्रह्मा कहिछन्ति नाही तेणु करी मन मधुरे विचार करे मन मध्य देख विष्णु स्मरिले आज्ञा महादेव विष्णु मने सुमरिले अंतरगामी प्रभु नारायण शिवंकर अंतर कथा मने नारीण दुखपुरु प्रभु जे आसिले आज्ञा शिवंक पाशरे दायिण मिलिले पराशपुरे दायिण मिलिले महादेव हे प्रभु को देखिल कहउछन्ति प्रभु से ही पहुँचालन आहे नारायण बेत जलंधर बड़ दुष्ट अटइलाण मोर पार्वती को देख स्त्री करिब बोली मो संगरे आसी रणहे करुछि भई मो संगरे रण आसी करुअछि सेही तेणु करी प्रभु मोर मिनती घेनिब तुमे माया जलंधर रूप को धरिब
বৃন্দাবতী নারীর সতীত্ব নষ্ট করিব তেবে যাই জলন্ধর বিনাশ হেব নহিলে প্রভু জলন্ধর মরিব নাহি এপরি পাপ আশা ধরি আসিଅଛି ସେହି তেণু করি ভগবান প্রভু নারায়ণ আজ্ঞা মায়া জলন্ধর রূপ ধরিলে হেলাল বৃন্দাবতী পুরে প্রবেশ হেলে বৃন্দাবতী স্বামীଙ୍କୁ চাহি ରହିଅଛି ବାରେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ପଥକୁ ଚାହିଁ ବୃନ୍ଦାବତୀ ବସିଛି ମାୟା ଜଳନ୍ଧର ରୂପ ଧରି ହରି ଗଲେନି ଯେତେବେଳେ ବୃନ୍ଦାବତୀ ଦେଖିଲା ସ୍ୱାମୀ ମୋର ଆସିଲେ ବୋଲି ଭାବିଲା ପାଣି ଢାଳ ଆଡ଼େ ପାଖ ତଳେ ଥୋଇ ପାଦକୁ ଧୌତ କରିଦେଲା ତଳୁ ପାଦ ଜଳ ନେଇ ମୁଣ୍ଡରେ ସିଞ୍ଚିଲା ଆଉ ପାଦେ ଉଦକ ମୁଖେ ରଖିଲା ପାଦ ତଳେ ଦେଖ ପ୍ରଣିପାତ କରି ହସ୍ତକୁ ଧରିଲା ହେ ସେହି ସୁନ୍ଦରୀ ଗୃହକୁ ଦେଖ ପାଛଟିର ଦେଲା ପଲକ ଉପରେ ସ୍ୱାମୀକୁ ବସାଇଲା এত মায়ারে যাইছন্তি প্রভু মায়াধর বৃন্দাবতী নারীଙ୍କୁ প্রভু কহନ୍ତି সকল আরে সুন্দরী এতে দিন মনে বেড়াইଥିଲି বাহারি তেଣୁ କରି ଆସରେ ସୁନ୍ଦରୀ ରତି କରିବା ରତି ଭୋଗରେ ଦେଖ ଦିନ ବିତାଇବା ଆଜ୍ଞା ସେତେବେଳେ ତୁହେ ପଲକେ ପହୁରିଲେ ମାୟାଧର ହରି ପ୍ରଭୁ ମାୟା ଭିଆଇଲେ ଇଏ ତ ବୃନ୍ଦାବତୀ ଦେଖ ଜାଣି ପାରିଲେ ନାହିଁ ବୃନ୍ଦାବତୀ ସଙ୍ଗେ ରମଣ କରିଲେ ସେହି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବୃନ୍ଦାବତୀଙ୍କର ରତି ଚାଲିଲା ये तो माया भी बोली है वृंदावती जानिला तर तर होई फल करोती सेतेबेले वृंदावती कथा पहुँचारती ये से तुम्हें माया रूप धरिल मोहर सतीत्व करिल हरण आपण कहि परिचय दियो किए से तुम्हें परिचय दियो सत कथा हे मोर आगरे कुह आगा मागारे जाइथिले प्रभु नारायण निज रूपକୁ हरि करिले धारण शंख चक्र गदा पद्म प्रभु हस्ते धरि विजय करिले प्रभु ने मुरारी ଯେତେବେଳେ ବୃନ୍ଦାବତୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦେଖିଲେ ମହାକ୍ରୋଧ ହୋଇ ଅଭିଶାପ ନେଲେ ମହାକ୍ରୋଧ ହୋଇ ଅଭିଶାପ ନେଲେ ଆଗେ ନାରାୟଣ ଜଗତର ପିତା ହୋଇଣ ଆପଣ ଜଣେ ସତୀ ନାରୀର ସତୀତ୍ୱ ଲୁଣ୍ଠନ କର ହେଲେ ହେଲେ ଦୟା ନ କରିଲ ତେଣୁ କରି ପ୍ରଭୁ ଅଭିଶାପ ଦେଉଛି ମୋହି ମୋର ଅଭିଶାପ ହେ ଫଳିବ ତହି ଯଦି ମୋହି ସତୀ ନାରୀ ହୋଇଥିବି ସତୀ ଯଦି ମୋହି ପ୍ରକୃତରେ ହୋଇ ରହିଥିବି ଅଭିଶାପ ଏବେ ତୁମକୁ ଦେଉଛି ପାଷାଣ ହୋଇ ଯାଅ ଭାବ ଗାହି ମୋର ବଚନ ଆନନ୍ଦ ହେବ ତହି ଆଜ୍ଞା ବୃନ୍ଦାବତୀ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲା କାରଣ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ନାରାୟଣ ମାୟା ଜଳନ୍ଧର ରୂପ ଧରି ବୃନ୍ଦାବତୀ ସହିତ ପ୍ରୀତି କଲେ ସେତେବେଳେ ବୃନ୍ଦାବତୀ ଜାଣିଦେଲେ ମୋର ସ୍ୱାମୀ ନୁହନ୍ତି କାହିଁକି ନା ଅସୁର ମାନଙ୍କର ପ୍ରୀତି ଅଲଗା ଆଉ ଦେବତା ମାନଙ୍କର ପ୍ରୀତି ଅଲଗା ତେଣୁ କରି ବୃନ୍ଦାବତୀ ଜାଣିପାରିଲେ ଏ ମୋର ସ୍ୱାମୀ ନୁହନ୍ତି
पचारे आपण किए से आपणकर परिचय दिंतु से भगवान विष्णु शंखचक्र गला पद्म धरी छिड़ा हेले वृंदावती देखी भगवान विष्णु को कहले प्रभु तुम्हें जगतर पिता हुई गोटे सती नारी सतीत्व को आप लुंठन कले तेणुक प्रभु मु आपण को अभिशाप देउछि जदि प्रकृत में मु सती नारी हेथि आपण ए पाषाण हो जातु आज्ञा भगवान विष्णु पत्थर हो गले जिते बड़े विष्णु आज्ञा पत्थर हो गले से शिवंग हस्तरे जलंधर विनाश है कहीं जलंधर तार वृंदावती तार घरणी को भगवान विष्णु माया जलंधर रूप धरी हरण करदे तेणुक वृंदावती सतीत्व नष्ट हो गला से शिवंग हस्तरे जलंधर विनाश है जलंधर कृत आसी विष्णु को कहले प्रभु आपण मोर दाराबरी हेले मु तुमर प्रतिशोध नेबी किपरि सेतेबेले भगवान विष्णु कहले जलंधर मोर पाषाण देह हला कारण तम स्त्री वृंदावती मते अभिशाप देले मु पत्थर हेली वर्तमान मो रहिबी कोठी ना गंडुकी नदी तटरे कोलाहल पर्वत रे मो रहिबी गंडुकी नदी से तटरे बही जाउथबो तू से वज्रकीट होई रहिबो वज्रकीट पोक होई रहिबो मोर पाषाण अंग को काटिबू 1000 वर्ष रे गोटे सेला काटिबू तार नाम हबो शालग्राम पत्थर जो गारे विष्णु मंदिर थिबा आज्ञा शालग्राम पत्थरटीए थिबो सेई शालग्राम शिलाटा होछि भगवान विष्णुଙ୍କର शरीर तेणु करी दिन 16 घड़ी रात्रि प्रहरे घईता उपरे माइप चढ़े शालग्राम पत्थर उपरे आज्ञा पानी एवं तुलसी चढ़ा होथुबो हेले भगवान विष्णु कहले हे वृंदावती मोर तो पाषाण अंग हैला तेणु करी तमे तुलसी गछ धारण करी मोर मस्तक रे स्थान पाइबो मु सदा सर्वदा तुमको गणारे धारण करिवि सेतेबेले वृंदावती कहले प्रभु मंदिर भितरे आपण मते गणारे धारण कले समते देखि पारिबे नाही तेणु इमिति जगह रे आपण मते धरिथिबे जे समते देखुथिबे मु आपणकर मस्तक रे स्थान पाइबि आज्ञा सेतेबेले नारायण राजी होइले शिवंग वृंदावती विष्णु जे कहिले प्रत्येक ग्राम रे ग्राम मंडप रे जानो मोर मस्तक रे पूजा पाइबे आपण प्रत्येक ग्राम रे ग्राम मंडप उपरे चौरा नामे मोर शरीर होइबो तुलसी गछ होई मो मस्तके पूजा पाइबो तेणु करी आज्ञा चौरा रूप पीड़ानो नारायण को शरीर देली कहिल जो नारी हे वृंदावती अटंती तुलसी गछ वृंदावती हेलेती कृष्ण कहिले आग वृंदावती तुलसी गछ तुमे होइबती मोर मस्तक रे पूजा दे पाइबो सती चौरा रूप रे तुमे विख्यात हेबो तेरो करी आज्ञा वृंदावती देख नारी तुलसी गछ को रूप जंकु धरी तुलसी गछ हे रूप को से धरी विष्णु मस्तके पूजा पाइले सती चौरा रूप बोलाइले तेणु करी मोर माउसी रे गण जाह्नवी ओषा करती आश्विन मासेण आज्ञा आमे कहउछनी जनी ओषा किंतु सीधा जनी ओषा नहीं जाह्नवी ओषा जाह्नवी जे गंगा एवं मां वृंदावती को नहीं दुई मां को नहीं कि से पूजाटा मां भौणी माने करूछंदी तेणु करी सेटा हला जाह्नवी ओषा कारण जे कि वृंदावती जने राक्षसीर घरणी होई भगवान विष्णु आज्ञा स्वामी रूप रे पाइछंती जे कि भगवान विष्णु नारायण जुगे जुगे वृंदावती को मस्तक रे धरिले तेणु करी समस्त मां भौणी माने मांकर पूजा करती आश्विन मासरे यज्ञोषा करती जेहेतु भगवान विष्णु को भणी स्वामी उत्तम स्वामी पाइबा पाई तेणु करी आज्ञा मां वृंदावती सती चौरा रूप रे पूजा पाइले भाया
आरे चढ़ई चढ़ा किरे गछ उपुड़ा घईटा ऊपर देखे माई पछिड़ा अरे घईटा ऊपर देखे माई पछिड़ा अरे भगवान को शरीर चौरा हेला अरे माता बुलावती तुलसी गछ हेला विष्णु मस्तक स्थान पाइले सती चौरा रूपरे माता पूजा पाइले यही प्रश्न बाबुरे थिलु कहिरो कार्तिक महात्मरुरे देली बुझाइरो अरे कार्तिक मासरे घरे घरे ब्राह्मण दाई कार्तिक महात्मरे पुराण पढ़ुछंती तही तेणु जलंधर विष्णुकर वृंदावतीकर ए चरित्र प्रकरणे जे शुଣିब सकर सकल पाप दूर होइजिब कोटि जन्मर पुण्य को कोटि जन्मर पाप फल को धरिब अरे एही पुराण को कर्णपात करिले बचंधपुर रे बसी भरे भले एही प्रश्न बायारे मते थिलु कहिनो सभाजनक आगे देली कहिनो पाइला कि तोर मन पागला मन एबे पाइला कि तोर मन ताया सोई बोललु रे हां सोई भाई सोई गिरी वही जिया हां ताया ओ प्रश्न उत्तर हला की हला अच्छा हो ए भाई कहिला तुमे के से परिचय दी ओ ध्यान से होगा आहो हो वो ध्यान से जो पिला ने सोई बोलती हेलो तू सोइला हेले हेलो रसबंधु शुभरात्रि शुभ संध्या नवरात्रि शुभेच्छा नूतन वर्ष अभिनंदन ज्ञापन করে আরম্ভ করতে যাচ্ছি আমার সাংস্কৃতিক কার্যক্রম দর্শক বন্ধু চালুনি বন্ধু পানি করো বেটি চালুনি সারা তো কোনা কিন্তু গঞ্জাম ঝিও